सेवालाल महाराज की जय। जगदंबा माई की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। गणराज गणपती काम लागू दे सुती महादेव पार्वती। हा, वा रे वा। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ। हा। निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा। देवळीर माई गणपतीन बला लिदे, सेवाभायान बलावा, कार्यक्रमेन सुरुवात करा। हा। आई वाळा रे भजतो। रुडी रुडी आलो, तेन दर्शन देजो। सारे गावाला यश दे। ओ, आई वाळा रे। रुडी रुडी आलो, तेन दर्शन देजो। सारे भजन यश दे। आशीर्वाद देता। विघ्न टाळे सारे। सारे गावाला आशीर्वाद मांग लिदे सेवालाल महाराजेरो। हा। काही कमी पडेनी भ्याव। अरे भ्याव। सेवालाल महाराज जेंदूर फुटेला रे। हा। उंदूर जीवनेर माई कुणसीच प्रकारे संकट आवायचे। हा, विघ्न आहे। हे विघ्न टाळे सारू आपण सेवाभायान बला लिदे। शाबास। आणि विनंती करेर छ। हा। संत के के, बरका बरकान कर भला सो। हा, होगा भला। आपण भलो करेर शिकेर छ। शाबास। आणि जना आपण भलो करिया। आपण भलो करिया जना आपण ऑटोमॅटिक भलो वच। ऑटोमॅटिक आपण भलो वच। हा, भलो वच रे भ्या। आणि भजन को। हा, हा। आची वाते सारू मंद जेनी काई। वारे मनक्या, वारे मनक्या जीवन तारो भला माई। आची वाते सारू मंद जेनी काई। वारे मनक्या, वारे मनक्या जीवन तारो भला माई। ए उचापती निंदापती मा आयुष्य हमाचारो। लेखा आपणे वाईट कर्म। कोडीम कोडी भेळवाळेन बला। और सोबत वाईट निंदा किदो। सो तू वाईट किदो। मने माई। वारे मनक्या, वारे मनक्या जीवन तारो भला माई। तो प्यारे भाइयो, आओ, या, या। सदरेन, अब एक सदर आपण जनरली से आपण मानव जन्मेमा आयचा। हा। आणि मानव जन्मेर एक प्रवृत्ती छ। अरे भ्या। की कोई जीव ये जगे। हा, ये जगे माई ये जीव। कोईतरी बगर निंदा करेर छ काई? हा। सदर जाव के आपण चेक भजने की नाही, चेक आपण से आवजो भाई। हा, निंदा करे से आपलो बजेट लागेनी। हा, आपण रातोणा बी केरी बात निंदा करिया। हा। आणि येती समाजेर कनाई भलो। हा, वेनी रे भ्या। तुकाराम महाराज तो कना को, निंदकाचे घर असावे शेजारी। हा, हा। तो निंदा करे ती आपणो आचो वेच काई? वेनी, वेनी। वेनी ब्या। हा। करतानी म एक विनंती करू छु। हा। जीवन जगणे तीन प्रवृत्ती, हा, एक प्रवृत्ती नाही रो। तीन प्रवृत्तीची जीवन जगे। एक छ सहज प्रवृत्ती। हा, एक सहज प्रवृत्ती। एक छ विकृती। एक छ विकृती। आणि एक छ संस्कृती। हा, एक केतीने संस्कृती। सहज प्रवृत्ती केन के? हा, सहज प्रवृत्ती म्हणजे खायरो, पीरो, दारू पियरो, गंजी पत्ता रमेरो, वरली लगायरो। हा। आरमान भयानक दारू पियरो, याडी बापेरी इस्टेट वेच नाकेरो, आणि 30-35 वर्ष मर जायरो। येन केतीने सहज प्रवृत्ती। सहज प्रवृत्ती। सहज। विकृती केन कच? विकृती वेगळीच महाराज। हा, विकृती भारी खराब। हा, विकृती वेगळीच। केरी बोरेन जर मळणेर पाणी लागो वे। केरी लागो। हा, दुसरे शेजारी बोरेन जर मळणेर पाणी लागो वे, तो ये तिसरे शेजारी निंदाय। रातभर निंदाय नी। वोन रातभर निंदाय नी। वोन वाटच यार बोरेन पाणी लागोच कुकरन काई। हा। निरा फडा हुपाळाच माररोच बोर, उदळाच पाणी लागो, लागोच कुकरन काई। येर बोरेर माई। येन रातभर निंदाय नी। वोन वाटच रातोळा दान येर बोरेन भाटा घाल दू काई। भाटा घाल दू काई। ये तिसरेन, वोन कशी कृती। विकृती। हा। आणि संस्कृती केन कच? संस्कृती वेगळीच। आपणे कन खडकी बाटी छ। हा, समोर ते भुको मनक्या जारो वे। वोन जरा तकडी बाटी खिला दे। वोन तकडी बाटी देतो वीस। तो येन केतीने संस्कृती। हा, वो संस्कृतीम जीवन जगेवाळ भक्कम लोक कमीच भ्या। अरे या। कारण जे विकृतीम जीवन जगच। हा, हा। वोर सारू संत के, म कोनी केरो। हा, केतीने। जे विकृतीम जीवन जगरे वे। हा। वोन के संत। हा। चलो जाई ऊंची टांग करन, करगरी गडरी शोभते मा। चलो जाई ऊंची टांग करन, करगरी गडरी शोभते मा। बाल बच्चाचे निकळे को। वा भाई वा। समधी सगा शणा चोकेनी। वा भाई बोल। ईच तारे कर्मेरो लेख, अब तरी आखी बगाडन देख, चलो जाई ऊंची टांग करन, करगरी गडरी शोभते मा। चालो भिया चालो, साधू संते कन चालो। ए सुखी संसारेरो मंत्र से ले। आ सुखी संसारेरो मंत्र से ले। भजन कीर्तनेम बेस, पोथी पुराण कन रेस। ए भिया। वोत मळी आचे विचार, वे जाय सुखी संसार। चलो जाई ऊंची टांग करन, करमेरी गडरी शोभते मा। हा। आपणेन जर जीवन जगेर वे आचो, हा। भजनेम, कीर्तनेम, पोथी पुराणेम बेचो, हा। आचे विचार मळच। मळच रे भ्या। विचार मातेर माई काहीतरी फरक पडच। हा, फरक पडच। एका आपण वोर सारू गुरु बी आचो करणो लागच सदान। हा। हा, आपण केना के? वा। गुरु जर आचो रो तो शिष्य बी आचे निर्माण होच। हा, वच, वच, वच। एका आपण एक गुरु छेनी काई, गरीब शिष्य र, हा। वोर घर छेनी काई आयो। गुरु दक्षिणा मांगे सारू। आज भाग लागो मार शिष्य मन गुरु दक्षिणा काई देचो कोनी। हा, देखू कला। काई देचो कोनी देखू कला गो। गुरु दक्षिणा मांगे शिष्य घर आयो गुरु। हा, आवगो गुरु वोन चहा पाणी, फराळ पाणी कर दिने। हा। हा, गुरु आन बेसगो। हा। देख भाग लागा मार गुरु दक्षिणा तू द कला। हा, द कला। जना पछ आबू देखो, गरीब मनक्या मार घरे। गरीब मनक्या मार घरे काई कोनी निकळो। पिसा छेनी, आदला छेनी, एक दातळा रे मोटो सो। असो असो दातळा लायन गुरु लान देरो, ई ल मार। ई ल कला गो मार गुरु दक्षिणा। ई गुरु दक्षिणा। हा, असो दातळा म लुनी कला। काटे मारे लुनी कला। पछ अब धुंडो घरेर माई तो एक सुई लावी। बारकी सुई। पछ अब ई ल कला गो। हा। गुरु सुई लेलदो। लेलदो, प्रेमेती लेलदो। प्रेमेती आदरेती लिदो। आदरेती लेलदो। पछ अब शिष्य कला गो। आवडा भला दातळा दिनो कला, 300-400 रुपया रो। 300-400 रुपया दातळा दिनो, लिदो कोनी गुरु। 400 रुपया दातळा लिदो कोनी। आणि आवडीक सुई लिदो कला। सुई का लिदो कला? हा, काई कारण बा सुई लेरो? जना वो गुरु केला गो, हा। ई दातळा कर कला गो, काटच कला गो। काटच मारच कला गी दातळा। टकडा टकडा पाडच कला गो। हा। टकडा टकडा पाडेवाळ वस्तू म कशेन लू? कशेन लू कला गो? सुई कला गो, जोडच कला। हा, सुई जत उदळ रोई वो तो शिडच कला गो। हा। करतानी म ई सुई लिदो कला गो। शाबास। आणि अशी दक्षिणा आपणे शिष्य कंदी लेर छ। अरे वा। काटे मारेरी दक्षिणा लेती भलो वेवाळो छे। नी रे भैया। आणि एकच वात केर छ। हा, हा। आपणे जाणू छानी रा दूर गाम, पुणेरो करो काम, पुणेरो करो काम रा, पुणेरो करो काम, पुणेरो करो काम रा, पुणेरो करो काम। फरीच घर घरा, फरीच घर घरा, फरीच घर घरा, फरीच घर घरा। जीवे गुरु दूर करे, ते जाणी वागरी जगन दूराव, ते जाणी दूरे हम जिभेर चोचला पुराय सारू, खाय पिये सारू मजा मारे छ। अरे व्या। प्रत्येक मनक्यान जे व्यसन छ, हा। खरार रो, पुडीर रो, जे काही खारे वेत, मग केनी मन दुखायेर छ। मन दुखायेर छ, पण विनंती करो छे। खाव अरमान ढेर, पण कोती लुस्कान वजवा। अरे काई करे छ हम? हा। हमार शरीर हमनेन कळरो कोनी। आपणे लुस्कान वेरी छ, पण जिभेर चोचला पुराय सारू खरा, पुडी, गुटखा, बीडी, ये दारू, हा, ये से व्यसन छ। हा। ये व्यसन छोडो भ्या। ये शरीर नाश करच। ये व्यसन छोडेसे तमार जे जीवन छ, हा, हा। ये हरोभरो वेवाळ छ नी आंगेर पिढी हरी भरी वेवाळ छ। नाही, नाही रे भ्या। याच्यावर देखली सुरुवात करते नी पुडी खायरी। हा, खावच, खावच। तुळशी पुडी खावचो रे। अब नजर खारे छो। नजर खारे। विमल, नजर, नजर खारे छो, तमार नजरच कमी होत। शिर, शिर, मिनी हाकाला ओवडियू। वात सांभळली बिचारी, उंदर पकडन खावच कशी बी। देखो, प्रत्येक जागा हम विनंती करे छा। हा। ये व्यसनेती दूर वेजा। हा। जीवन भलो, आपोआपच भलो होत। हा, वच रे भ्या। आणि तरुण छी जावरेन विनंती करे छा। हा। उठो जवानो, उठो जवानो, बणो रे गुणवान। सेन हात जोडन विनंती छ भ्याव। हा, हमार जाधव सर, राहणार मालेगाव। प्रकाश महाराज समिती। हमारे सरे सामुती, जाधव सरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट मळो मंडळीन, धन्यवाद। प्रकाश महाराज समिती 21 रुपया मळो। देखो, प्रत्येक तांडेर माई निवडणूक वच। हा, हा। हम काई भर हमार जीवन छ काई रे मानव जीवन। अरे व्या। एरी कंती पिसा लो, ओरी कंती पिसा लो, एरी कंती दारू पियो, ओरी कंती मटन खाओ। हा। अरे एर सारू जन्म छ काई रे? हा, छेचा, छेचा। असो जन्म जगेपेक्षा मरेन पुरत घ्या। हा, हा। मग हात जोडून नम्र विनंती करू। 2-4 हजार रुपया कनाई मांगणू बी ना। 25-30 हजार रुपया मांगणू तो ना बजेट लागे छे, कारण भेसी लेले रो दूध। 25-30 हजार। ये जे वात छ, हा। करतानी म तमेन विनंती करू छू, मग प्रत्येक तांडेन, आता बकम तांडेर लोक आहे, मारी तांडो मग मार बडाई कोनी करो। हा, हा। ये से लोक ये वातेर माई जीवन जगरे विय। अरे व्या। तमार कनाई विकास वेवाळो छेनी। हा, हा। 4-5 दन आपणे समाजेर छिच्यावर पोरादेन उपोषणेन बेटे। हा। बेटे बिचारे। हा। म्हणून म्हणजे मदत करेन म्हणून सहकार्य करेन आयवाळ लोक कमी। हा, बकम भयानक कमी। कमी भेटे न जाणो। हा, भेटे। अन्न त्याग, अन्न कोनी खादे, पाणी कोनी पिदे। 4-5 दन वत उपोषण केले पोरादेवी। किती खालावगी। हा। आणि जना वो सुषमाताई अंधारेन बलातानी उंदूर उपोषण छडाय। उपोषण छडाय, सुषमाताई अंधारे। देख आपण वो उपोषण केले किदे मालम छ काई? हा। आपण बंजारा समाजेर माई जे व्हीजेएनटीर जे आरक्षण छ, हो। हा। तो ये आरक्षण 12-13 जात छ। हा। पण पुरे महाराष्ट्रेर माई राजपूत भामटा फक्त 30,000 छ। 30,000। 30,000 भामटा रेर बाद 2.5 लाख लोक नोकरीन लागे हो। 2.5 लाख लोक छेन काई जातेर प्रमाणपत्र काढ मेले जर जातेर प्रमाणपत्र काढतानी जय सेवालाल पवार बनोय, पवार मार ससरो। अब जातेर दाखला आपण, हा। वो निरा सदर बोगस, हा। 10-10 लाख रुपया, 15-15 लाख रुपया देन जातेर दाखला काढन SP, मोठमोठे अधिकारी। हा, मोठे मोठे आणि वंदूर चौकशी वेतानी वंदून निलंबित करो करतानी वो छिचापर उपोषण। उपोषण। हम कोनी जागरे। हा, हा। देखो, एक मराठा, लाख मराठा। हा। जरांगे पाटीले सारू पूरो महाराष्ट्र पेटगो। पूरो महाराष्ट्र सळगो महाराज। आपण कना सळगेवाळ छा? सवार। करण केर छ। एकता चलो बंजारा तारो पाणी। ए कुणरिया बता मारो राणी राणी। लोक धमकी, लोक धमकी दे रे घरा। आणि एकच म्हणा ब्याव। हा। पाणी दकाळेच गोरमाटीरो। हा, हा। जेदन तम पाणी दकाळ द्यो, जेदन तम जाग जायो, तमार आरक्षण भी मळ जाय, सेवा भायार बोल खरे वे जाय, गोर केसुला नाही मोर जाय। आपण केरे छा ढेर मोरगे करन, कती कती मोरे वे, पण कती कती हानूच पडे वेरेच ब्या। आज हम परिस्थिती देखरे छा की एक एक घरेर माई अतरा अतरा लोक व्यसनी छ की वंदूर घरेर माई रातन दन लढाई चालत। रातन। भाई भाई माई मारामारी, ठोकाठोकी। आणि शेज लोक त्यांना पोलीस ठाणेर माई जातानी जर तम बेसते वियो, तो कुरण भलो विय। करतानी म एक दिकडी माहित के जाऊ छु की आपणेन काई करेर छ, सेवा भाया केगो, ऊ अध्यान मेर छ। समाजेर एकी माई। हा, एकी माई, एकी माई, एकी माई, एकी माई। समाजेर एकी माई, आई भाया विय साई। आई भाया विय साई, गोर मोरे केसुला नाही। आई भाया विय साई, गोर मोरे केसुला नाही। हम ठाणेम जावाचा, माता फोडी करता। बोलो दूर कराचा, घरदार वेचा। ठाणेम जायेर भियतो, एकी मा, एकी मा, एकी मा। ठाणेम जायेर भियतो, लेलो दंडा हाते माई, आई भाया विय साई, गोर मोरे केसुला नाही। आई भाया विय साई, गोर मोरे केसुला नाही। ठाणेम जर जायेर वेतो, हातकडी लगान मत जाओ। हा, हातकडी लगान मत जाओ। गुन्हेगार बनन मत जाओ। गुन्हेगारी बनतानी मत जाओ। पण जायेर ए विय। ठाणेम जर जायेर विय। जायेर विय। तो खाकी कपडा पेरन जो। खाकी कपडा पेरन जो, कडेन पट्टा लगान जो, हाते माई डंडा लेन जो। कडेन पिस्तूल लगान जो। कडेन पिस्तूल लगान जो, खिशान सितारा लगान जो। चिप साहेब वेन जो, चिप साहेब वेन जो, जमदार वेन जो, पोलीस वेन जो, आणि SP वेतानी जो। जाऊनी हानू। हा, असे जाव ठाणेम जर जायेर विय। फक्त हीच विनंती करेर छ। आणि हे सदर वाते सारू शेवटेर ई मार संदेश छ। शाबास। तमनेन खरी करेर कमाई, ती ताकद शिक्षणे माई। आयुष्यभर लाल दिवा दिय, गोदूर ताबे माई। एकी मा, एकी मा, एकी मा। आई भाया विय साई, गोर मोरे केसुला नाही। आई भाया विय साई, गोर मोरे केसुला नाही। आणि ही विनंती कशा, संपत्तीपेक्षा संतती आची। संतती, संतती, बाल बच्चा। संतती आची निकळगी, सात पिढी देगेर काम। सात पिढी ताणी जे संतती खराब वेगी। वर घरदार से वेच खान खा जावच। आताच पिढी माई गमाना करतो। हेच पिढी गमारेच। हेच पिढी। आणि संपत्तीन जर कमायेर विय, तो संतती आची रकाडो। शाबास। हीच वात केर छ। आणि दिकडी याडीर जीवने भजन बोलन हमार कार्यक्रम हम समाप्त करेवाळ छा। कारण देर सार व्हायचा और थोडसे गाणो गरजेर छ। शाबास। करतानी केर छ। नायक चाली गी रे, चाली गी हमार। बेटा बोली रे हो, तारो सारे। बेटा घरे मारे, तारी बने आधार। आया काई गुनो कीदे हमारा ओ रानी रे। ओ, याडी चली गी रे, चाली गी हमार। बेटा बोली रे हो, तारो सारे। आले देवाजीच्या मना. हा, तेथे कोणाचे चालेना. समृद्धी पा ऍक्सिडेंट व्यो. हा. लक्झरीरो. हा. ड्रायव्हर पेवावर टायर फुटो करन जाणार कन केनाको. केनाको. 30-35 लोक जागे पर जागे पर बळन मरगे. बळगे. बळगे हो. पण अब केन आवच काई? आई नाही. आणि तो कधीतरी एक वो डॉक्टर आणि डॉक्टरनी, म्हणजे दोई डॉक्टरनी फी भरेन गेते वो बाप पण बेटा. हा, दोई बाप पण बेटी. हा. वो गाडी माई रे वो फी भरन डिग्री आन पचन जाया करताना जॉईन वेना. हा. दोई दोई मरगे. दोई बी. बळगे. काई किंवा काळ के नाही. काळ के नाही नि भ्या. के नाही नि, के करताना जीवन जगेर म्हणा थोडसे विचार करो. हा. पावलो पावली करा हा विचार. हा, तरावया पार भवसिंधू कला. करताना केरच. हा. ए सोने सरी, ए मानी संसारा, ए छोरा, ए छोरी मेली उरारा. बाई चाली गी रे, चाली गे हमारे. बेटा बोली रे, बेटा घरे मारे चारी वडे. माया काई गुरोगी रे हमारा रानी रे. हो, सुंदर संसार मानन चलगी. आणि वेला केला ती संसार मांडेवाळे थोडेसे तरी आदर्श लो. अरे वा. आणि वंदूर जर आदर्श लेर व्या, हा, हा. तो म आता या ठिकाणी एक विनंती करन जाऊचू, मग शेवटेरो ध्रुवपदच बोलूचू, कारण विनंती प्रत्येक तांडेवाळ्यान करेरच. अरे वा. आणि ये चार वात आपणे तांडे माईरी बंद वेगी म्हणजे, हा, तांडो सुको हारो भरो हारो वेजा। भरो वेजा। म्हणजे चार वात सारू आज जर याडीन खर श्रद्धांजली अर्पण करेर, हा, तो चार वातेरी सोगन खाव या ठिकाणी आज। चार वात आपण बंद करा तांडे। करतानीन केरच। हा, हा। चालो रे भिया जागो जगावा, तांडे तांडेना, सेवालालेरी ध्वज फडकावा, सारी भारतेमा। चालो रे भिया जागो जगावा, तांडे तांडेना, सेवालालेरी ध्वज फडकावा, सारी भारतेमा। आणि चार वात सदर आणि मनी अंतकरणी माहिती लोभ याव। अरे या। लढाई तांडेमा। ए कोनी दाम। दारूर भट्टी। कसे ना? पाडे कोनी दाम। दारूर भट्टी। कनाई पाडे कोनी दाम। ठाणेम केनी। कनाई जाए कोनी दाम। कोर्टेर पायरी। चढे कोनी दाम। ये वातेरी सोगन खावा। आपण चालू रे भिया जागो जगावा, तांडे तांडेना, सेवालालेरी ध्वज फडकावा, सारी भारतेमा। चार वातेर सोगन खालो, आंगेर पिढी हरी भरी वेजाय। हीच विनंती करूचू, ही सेवा तमार सदरेर चरणी अर्पण करूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल। जिभेर चोचला पुरा सारू खरा, पुडी, गुटखा, बीडी, ये दारू, हा, ये से व्यसन छ। हा। ये व्यसन छोडो भ्या। ये शरीर नाश करच। ये व्यसन छोडेसे तमार जे जीवन छ, हा, हा, ये हरोभरो वेवाळ छे नी आंगेर पिढी हरी भरी वेवाळ छे। नाही, नाही रे भ्या। याच्यावर देखली सुरुवात करते नी पुडी खायरी। हा, खावच, खावच। तुळशी पुडी खावचो रे। अब नजर खारे छो। नजर खारे। विमल नजर। नजर खारे छो, तमार नजरच कमी होत। शिर, शिर, मिनी हाकाला ओवडियू। वात सांभळली बिचारी, उंदर पकडन खावच कशी बी। देखो, प्रत्येक जागा हम विनंती करे छा। हा। ये व्यसनेती दूर वेजा। हा। जीवन भलो, आपोआपच भलो होतो। हा, वच रे भ्या। आणि तरुण छिजावरेन विनंती करे छा। हा। उठो जवानो, उठो जवानो, बाळो रे गुणवान। हात जोडन विनंती छ भिया। हा, हमार जाधव सर, राहणार मालेगाव। प्रकाश महाराज समिती। हमारे सरे सामुती, जाधव सरे सामुती 51 रुपया सप्रेम भेट मळो मंडळीन, धन्यवाद। प्रकाश महाराज समिती 21 रुपया मळो। देखो, अब प्रत्येक तांडेर माई निवडणूक वच। हा, हा। हम काई भला हमार जीवन काई मानव जीवन। अरे या। एरी कंती पिसा लो, ओरी कंती पिसा लो, एरी कंती दारू पियो, ओरी कंती मटन खाओ। हा। अरे एर सारू जन्म छ काई राम? हा, छे, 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 छे। असो जन्म जगेपेक्षा मरेन पुरत घ्या। हा, हा। मग हात जोडून नम्र विनंती करू। आणि 2-4 हजार रुपया कनाई मागणू बी ना। 25-30 हजार रुपया मागणू तो ना बजेट लागे छे, कारण भेसी लेले रो दूध। 25-30 हजार किती? ए जे वात छ। हा। करतानी म तमेन विनंती करू छू, मग प्रत्येक तांडेन, आता बकम तांडेर लोक आहे, मारी तांडो मग मार बडाई कोनी करो। हा, हा। ए शे लोक ये वातेर माई जीवन जगरे विय। अरे वा। तमार कनाई विकास वेवाळो छेनी। हा, हा। 4-5 दन आपणे समाजेर छिच्यावर पोरा देन उपोषणेन बेटे। हा। बेटे बिचारे। हा। म्हणून म्हणजे मदत करेन म्हणून सहकार्य करेन आयवाळ लोक कमी। हा, बकम भयानक कमी। कमी भेटे न जाणू। हा, भेटे। अन्न त्याग, अन्न कोनी खादे, पाणी कोनी पिदे। 4-5 दन वत उपोषण किदे पोरा देवी। किती खालावगी। हा। आणि जना वो सुषमाताई अंधारेन बलाताने उंदूर उपोषण छडाय। उपोषण छडाय, सुषमाताई अंधारे। देखा आपण वो अंधारे, उपोषण अंधारे केर सारू किदे मालम छ काई? हा। आपण बंजारा समाजेर माई जे विजय आंटीर जे आरक्षण छ, हो। हा। तो ये आरक्षण 12-13 जात छ। हा। पण पुरे महाराष्ट्रेर माई राजपूत भामटा फक्त 30,000 छ। 30,000। 30,000 भामटा रेर बाद 2.5 लाख लोक नोकरीन लागे हो। 2.5 लाख लोक छेन काई जातेर प्रमाणपत्र काढ मेले जर जातेर प्रमाणपत्र काढतानी जय सेवालाल पवार बनोय, पवार मार ससरो। अब जातेर दाखला आपण, हा, वो निरा सदर बोगस, हा, 10-10 लाख रुपया, 15-15 लाख रुपया देन जातेर दाखला काढन SP, मोठमोठे अधिकारी, हा, मोठे मोठे आणि वंदूर चौकशी वेतानी वंदून निलंबित करो करतानी वो छिच्यापर उपोषण। उपोषण। हम कोनी जागरे। हा, हा। देखो, एक मराठा, लाख मराठा। हा। जरांगे पाटीले सारू पूरो महाराष्ट्र पेटगो। पूरो महाराष्ट्र सळगो महाराज। आपण कना सळगेवाचा? सवार। कारण केर छ। एकता चलो बंजारा तारो पाणी। ए कुणरिया बता मारो राणी राणी। लोक धमकी, लोक धमकी दे रे घरा। आणि एकच म्हणा ब्याव। हा। पाणी दकाळेच गोरमाटीरो। हा, हा। जेदन तम पाणी दकाळ दियो, जेदन तम जाग जायो, तमार आरक्षण भी मळ जाय, सेवा भायार बोल खरे वे जाय, गोर केसुला नाही मोर जाय। आपण केरेचा ढेर मोरगे करन, कती कती मोरे वे, पण कती कती हानूच पडे वेरेच ब्या। अरे ब्या। आज हम परिस्थिती देखरेचा की एके एके घरेर माई अतरा अतरा लोक व्यसनी छ, हा, की उंदूर घरेर माई रातन दन लढाई चालत। रातन। भाई भाई माई मारामारी, ठोकाठोकी। आणि शेज लोक त्यांना पोलीस ठाणेर माई जातानी जर तम बेसते वियो, हा, तो कुरण भलो विय। हा। करतानी म एक दिकडी माहित के जाऊ छू की आपल्याला काही करेच, सेवा भाया केगो, ऊ अध्यान मेरच। अरे या। समाजेर एकी माई। हा, हा, एकी माई, एकी माई, एकी माई, एकी माई। समाजेर एकी माई, आई भाया विय जाई। हा। आई भाया विय जाई, गोर मोरे केसुला नाही। हा। आई भाया विय जाई, गोर मोरे केसुला नाही। हम ठाणे म जावाचा, माता फोडी करता। हा, हे लिया। भलो दूर कराचा, घरदार वेचा। हा, हा, हा। वा। ठाणे म जाय भियतो, एकी म, एकी म, एकी म। हे लिया। ठाणे म जाय भियतो, हा, हा। लेलो झंडा हाते, वा, वा, माई, आई भाया विय जाई, गोर मोरे केसुला नाही। आई भाया विय जाई, गोर मोरे केसुला नाही। ठाणे म जर जाहीर वेतो, हा, हातकडी लगान मत जाओ। हा, हातकडी लगान मत जाओ। गुन्हेगार बनन मत जाओ। गुन्हेगारी बनतानी मत जाओ। पण जाहीर ए लिया। हा। ठाणे म जर जाहीर विय। जाहीर विय। तो खाकी कपडा पेरन जो। हा। खाकी कपडा पेरन जो, कडेन पट्टा लगान जो, हाते माई डंडा लेन जो। कडेन पिस्तूल लगान जो। कडेन पिस्तूल लगान जो, खिशान सितारा लगान जो। हा। शिपसाय when जो, ते शिपसाय वेन जो, जमदार वेन जो, पोलीस वेन जो, आणि SP वेतानी जो। जावो नी हानू। हा, असे जाव ठाणेम जर जायेर वे तो। फक्त हीच विनंती करेर छ। हा। आणि हे सदर वाते सारू शेवटेर ई मार संदेश छ। शाबास। तमनेन खरी करेर वे कमाई, ती ताकद शिक्षणेमा। हा, हा, ए बीरा। आयुष्यभर लाल दिवा दिया, गोदूरे ताबेमा। वा। एकीम, एकीम, एकीम। ए बीरा। राठोड सरांचे केरो, आता ताणी दोई, आई माया विय जाई, गोर गोरे सुना नाही। आई माया विय जाई, गोर गोरे सुना नाही। आणि ही विनंती, संपत्तीपेक्षा संतती आची। संतती, संतती, बाल बच्चा। येंदूर संतती आची निकळगी, हा। सात पिढी देगेर काम। सात पिढी ताणी जे संतती खराब वेगी। वोर घरदार से वेच खान खा जावच। आताच पिढी माई गमाना करतो। हा, येच पिढी गमारेच। येच पिढी। करतानी संपत्तीन जर कमायेर वे, हा, तो संतती आची रकाडो। शाबास। हीच वात केर छ। हा, हा। आणि दी कडी याडीर जीवने भजन बोलन हमार कार्यक्रम हम समाप्त करेवाळ छा। कारण देर सारू आये छा और उन थोडसे गाणो गरजेर छ। शाबास। करतानी केर छ। हा। नायक चाली गी रे, चाली गी हमार। हा। बेटा बोली रे हो, तारो सारे। बेटा घरे मारे तारी बने आधार। आया काई गुनो कीदे हमारा ओ रानी रे। ओ, याडी चाली गी रे, चाली गी हमारा। बेटा बोली रे हो, तारो सारे। बेटा घरे मारे तारी बने आधार। आया काई गुनो कीदे हमारा ओ रानी रे। ओ, एकोणी चाली, एक न गुरुवारा, एक काळेर झाड पाई ओ परा। नायक चाली गी रे, चाली गी हमारा। बेटा बोली रे हो, तारो सारे। बेटा घरे मारे तारी बने आधार। आया काई गुनो कीदे हमारा ओ रानी रे। काळ काही के नाही नी भ्या। नाही रे भ्या। आले देवाजीच्या मना. हा, तेथे कोणाचे चालेना. समृद्धी पा ऍक्सिडेंट व्ह्यो। हा। लक्झरी रो। हा। ड्रायव्हर पेवाळो र, टायर फुटो करन जाणान कन केनाको। केनाको। 30-35 लोक जागे पर जागे पर बळन मरगे। बळगे। बळगे हो। साब, के नावच काही? आई नाही। आणि तो कधीतरी एक वो डॉक्टर आणि डॉक्टरनी, म्हणजे दोई डॉक्टरनी फी भरेन गेते वो बाप पण बेटा। हा, दोई बाप पण बेटी। हा। वो गाडी मा रे वो फी भरन डिग्री आयन पचन जाया करतानी जॉईन वेना। हा। दोई दोई मरगे। दोई बी। बळगे। काही किंवा काळ के नाही। काळ के नाही नी भ्या। के नाही नी, के करतानी जीवन जगेर वणा थोडसे विचार करो। हा। पावलो पावली करा हा विचार। हा, तरावया पार भवसिंधु कला। करतानी केरच। हा। ए सोने सरी। हा। ए मानी संसारा। ए दी छोरा ए छोरी बेली मुलारा। बाई चाली गी रे, चाली गी। बेटा बोली रे हो, तारो सारे। बेटा घरे मारे तारी बने आधार। माया काई गुनो कीदे हमारा ओ रानी रे। हो, सुंदर संसार मानन चलगी। आणि वेला केला ती संसार मानेवाळे थोडसे तरी आदर्श लो। अरे वा। आणि वंदूर जर आदर्श लेर वे, हा, हा। तो म आता या ठिकाणी एक विनंती करत जाऊचू, मग शेवटेरो ध्रुवपदच बोलूचू, कारण विनंती प्रत्येक तांडेवाळ्यान करेर छ। अरे वा। आणि ये चार वात आपणे तांडे माईरी बंद वेगी म्हणजे, हा, तांडो सुको हारो भरो हारो भरो वेजा। म्हणजे चार वात सारू आज जर याडीन खर श्रद्धांजली अर्पण करेर, हा, तो चार वातेरी सोगन खाव या ठिकाणी आज। चार वात आपण बंद करा तांडे। करतानी केरच। हा, हा। चालो रे भिया जागो जगावा, तांडे तांडेना। सेवालालेरी ध्वजा फडकावा, सारी भारतेमा। चालो रे भिया जागो जगावा, तांडे तांडेना। सेवालालेरी ध्वजा फडकावा, सारी भारतेमा। आणि चार वात सदर वेतानी मने अंतःकरणी माहिती माईती लोभी आव। अरे या। लढाई तांडेमा। हे कोनी दाम। दारूर भट्टी। कसे ना? पाडे हे कोनी दाम। दारूर भट्टी। कनाई पाडे कोनी दाम। ठाणेम केनी। कनाई जाए कोनी दाम। कोर्टेर पायरी। चढे कोनी दाम। ये वातेरी सोगन खावा। आपण चालू रे भिया जागो जगावा, तांडे तांडेना, सेवालालेरी ध्वज फडकावा, सारी भारतेमा। चार वातेर सोगन खालो, आंगेर पिढी हरी भरी वेजाय। हीच विनंती करूचू, ही सेवा तमार सदरेर चरणी अर्पण करूचू। जय सेवालाल, जय सेवालाल। जय सेवालाल।